आप मन गुंडा के गुंडागर्दी देखे, लेकिन ये पुलिस तको गुंडागर्दी करे जात हे। अरे, रायपुर के टिकरापारा थाना के महेश नेताम जी हे, जेन ह एक बेगुनाह ला मारपीट थाना म ले जाके बंद करे जात हे। ये घटना हरे बीते पिछला दिन के, जिहां सुपर शर्मा ब्लॉग आप मन जानत हो, जेन ह गुरतुर छत्तीसगढ़ी म आनी बानी के वीडियो बनात रहिथे, जेन ह अपन बड़े बाबा के दुकान म ओकर हाल चाल पूछे बर जाथे। उही समय म पुलिस के डग्गा ह ओकर दुकान म आथे, 300-400 के सामान लेथे। जब पैसा मांगे जाथे, त पैसा नहीं देवय, चल तोला पैसा देथंव कहिके मारत पीटत ओला थाना म ले जाके बंद कर दिया जाथे। अरे, रोहित भैया ह वीडियो बनाथे, तब अपन वीडियो के माध्यम से अपन पीरा ला बताथे, तब जाके जनता मन ह ओला बचाए बर थाना म आ जाथे, तब ओला छोड़ाथे। अरे, ये तो एक क्रिएटर के साथ हे, तो अपन पीरा ला बता दिस, लेकिन आम जनता के साथ अइसन पुलिस मन अपन पुलिस होके फायदा उठाथे। एक गरीब के हक ला रोज अइसे मारे जाथे। अरे, पुलिस मन अइसे करही तो आम जनता कहाँ जाही? अरे, वो रोहित भैया चाहथे कि वो पुलिस माफी मांगे या फिर हमर छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री हे विजय शर्मा जी, जेन ह ओला सस्पेंड कर दे जाए, इही चाहत हे।